ഗജാനനം ഭൂതഗണാതിസേവിതം കപിത്തജംബൂബലസാരഭക്ഷീണം ഉമാസുതം ശോകവിനാശകാരണം നമാമി വിഘ്നേശ്വരപാദപങ്കജം സർവവിഘ്നഹരം ദേവം സർവവിഘ്നവിവർജിതം സർവസിദ്ധിപ്രദാതാരം വന്ദേഹം ഗണനായകം സരസ്വതീ നമസ്തുഭ്യം വരദേ കാമരൂപിണീ വിദ്യാരംഭം കരിഷ്യാമി സിദ്ധിർഭവതു മേ സദാ അഖണ്ഡമണ്ഡലാകാരം വ്യാപ്തം യേന ചരാചരം തത്പദം ദർശിതം യേന തസ്മൈ ശ്രീ ഗുരവേ നമഃ. ഗുരുവര കരുണാലേശമുണ്ടെന്നു വന്നാലും ഒരുവനും ഒരു കാര്യം സാധ്യമല്ലാതെയുണ്ടോ? പരമതിലൊരു ദൈവം മറ്റെനിക്കില്ല പാരിൽ
പരമശിവനിതാമാചാര്യനെ കൈതൊഴുന്നേൻ. വിശ്വേശ്വരായ നരകാർണവധാരണായ കർണാമൃതായ ശശിശേഖരധാരണായ കർപ്പൂരകാന്തിതവളായ ജടാധരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ നമഃ ശിവായ. ശിവം ശിവകരം ശാന്തം ശിവാത്മാനം ശിവോത്തമം ശിവമാർഗപ്രണേതാരം പ്രണതോസ്മി സദാശിവം. വസുദേവസുതം ദേവം കംസചാനൂരമർദ്ദനം ദേവകീ പരമാനന്ദം കൃഷ്ണം വന്ദേ ജഗദ്ഗുരും. കൃഷ്ണായ വാസുദേവായ ദേവകീ നന്ദനായ ച നന്ദഗോപകുമാരായ ഗോവിന്ദായ നമോ നമഃ. ശാന്താകാരം ഭുജഗശയനം പത്മനാഭം സുരേശം വിശ്വാധാരം ഗഗനസദൃശം മേഘവർണം ശുഭാംഗം ലക്ഷ്മീകാന്തം കമലനയനം യോഗിഹൃദ്വാനഗമ്യം വന്ദേ വിഷ്ണും ഭവഭയകരം സർവലോകൈകനാഥം. കസ്തൂരീ തിലകം ലലാടവലകേ പക്ഷസ്ഥലേ കൗസ്തുഭം നാസാഗ്രേ നതമൗസികം കരതലേ വേണൂകരേ കങ്കണം സർവാംഗേ ഹരിചന്ദനം ജഗലയൻ കണ്ഠേശമുക്താവലീം. ഗോപസ്ത്രീ പരിവേഷ്ടിതോ വിജയതേ ഗോപാലചൂടാമണി. ഷടാനനം കുങ്കുമരക്തവർണം മകാമതിം ദിവ്യമയൂരവാഹനം രുദ്രസ്യ സൂനം സുരസൈന്യനാദം ഗുഹം സദാ ശരണം പ്രപദ്യേ. സ്കന്ദായ കാർത്തികേയായ പാർവതീ നന്ദനായ മഹാദേവകുമാരായ സുബ്രഹ്മണ്യായ തേ നമഃ. സർവമംഗളമംഗല്യേ ശിവേ സർവാർത്ഥസാധികേ ശരണ്യേ ത്രയംബകേ ഗൗരി നാരായണീ നമസ്തുതേ. സൃഷ്ടിസ്ഥിതി വിനാശാനാം ശക്തിഭൂതേ സനാതനേ ഗുണാശ്രയേ ഗുണമയേ ഗൗരി നാരായണീ നമസ്തുതേ. ശരണാഗതധീനാർത്ഥപരിത്രാണപരായണീ സർവസ്യാർത്ഥിഹരേ ഗൗരീ നാരായണി നമസ്തുതേ. സിന്ദൂരാരുണ വിഗ്രഹാം ത്രിനയനാം മാണിക്യമൗലിസ്ഫുരതു താരാനായക ശേഖരാസ്മിതമുഖി മാപീന വസ്ത്രോരുകാമാണിഭ്യാമണിപൂർണ രക്തചഷകം രക്തോത്ഫലം വിഭ്രുതി സൗമ്യ രക്തകടസ്ഥ രക്തചരണാധ്യായീം പരാമംബികാം. ശ്രീരാമ രാമ രാമേതി രമേ രാമേ മനോരമേ സഹസ്രനാമതത്തുല്യം ശ്രീ രാമനാമവരായനേ ഓം നമൈതി. മനോജപം മാരുതതുല്യവേഗം ജിതേന്ദ്രിയം ബുദ്ധിമതാം വരിഷ്ഠം പദാത്മജം വാനരയൂഥമുഖ്യം ശ്രീരാമദൂതം ശിരസാ നമാമ്യഹം. നീരാഞ്ജന സമാഭാസം രവിപുത്രം യമാഗ്രജം ഛായാമാർത്താണ്ഡ സംഭൂതം തം നമാമി ശനീശ്വരം നമാം. അഖില ഭുവനദീപം ഭക്തചിത്താബ്ജസൂരം സുരഗണമുനിസേവ്യം തത്വമത്യാദിലക്ഷ്യം ഹരിഹരസുതമീശം താരക ബ്രഹ്മരൂപം ശബരിഗിരിനിവാസം ഭാവയേ ഭൂതനാഥം. സ്വാമിയേ ശരണമയ്യപ്പ. ലോകവീര്യം മഹാപൂജ്യം സർവരക്ഷാകരം വിപും പാർവതീ ഹൃദയാനന്ദം ശാസ്താരം പ്രണമാമ്യകം. വിപ്രപൂജ്യം വിശ്വവന്ദ്യം വിഷ്ണു ശംഭോ പ്രിയം സുതം ക്ഷിപ്രപ്രസാദനിരതം ശാസ്താരം പ്രണമാമ്യകം. മത്തമാതംഗമനം കാരുണ്യാമൃതപൂജിതം സർവവിഘ്നഹരം ദേവം ശാസ്താരം പ്രണമാമ്യകം. അസ്മസ്കുലേശ്വരം ദേവം അസ്മച്ഛത്രുവിനാശനം ആത്മദിഷ്ടപ്രസാദാരം ശാസ്താരം പ്രണമാമ്യകം. പാണ്ഡ്യേശവംശതിലകം കേരളേ കേളി വിഗ്രഹം ആർദ്രത്രാണപരം ദേവം ശാസ്താരം പ്രണമാമ്യകം. പഞ്ചരത്നാഖ്യമേതസ്യോ നിത്യം ശുദ്ധപ്പെടേന്നരഃ സത്യപ്രസന്നോ ഭഗവാൻ ശാസ്താവസതി മാനസേ. ഭൂതനാഥ സദാനന്ദാം സർവഭൂതദയാപരാം രക്ഷ രക്ഷ മഹാഭാഗും ശാസ്ത്രേ തുഭ്യം നമോ നമാം. സ്വാമിയേ ശരണമയ്യപ്പ. ഹരിഹരസുതനാനന്ദചിത്തനയ്യനയ്യപ്പ സ്വാമിയേ ശരണമയ്യപ്പ. ഹലോ, സ്വാമി ശരണം. ബ്രേക്ക്ഫാസ്റ്റ് ഇവിടെ റെഡിയാണ്. വേണ്ടവര് പോയി കഴിച്ചിട്ട്
ഈ പ്രോഗ്രാമിന് ഇരിക്കാവുന്നതാണ്. സമയം പോലെ അല്ലെങ്കിൽ കഴിക്കുക കേട്ടോ. उपशान्तये यस्य स्मरणं यस्य द्विरदपत्राद्या पारिषद्या परशदं विघ्नं निबन्धि सर्वं विघ्नश्रेणं समाश्रये व्यासं वसिष्ठहस्तारं शक्ते पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे शुकदातं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधे वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वविष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ओम नमो विष्णवे प्रभविष्णवे श्री वैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत श्रीयुधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं सुवन्दकं प्ररक्षन्त प्राप्नुर्मानवा शुभम् को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मदः किं जगन्मुच्यते जन्तु जन्म संसारबन्धनात् श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोऽतितः तमेव चार्जयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम् ध्यायन् स्तुवन् नमस्यं च समानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन् नित्यं सर्वदुःखादिको भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मदः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं स्तवैरर्चै नरः सदा परमं यो महत्तेज परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यपरायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो वेदिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् च प्रलयं याति पुनरेव युगक्षे तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहं यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिति परिगीतानि तानि वक्ष्यामि भूते ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोऽनुष्ठुत्वा देवो भगवान् देवकीसुतः अमृतांशद्भवो बीजं शक्तिर्देवगिरन्दनः त्रिसामार्त्यं तस्य शान्तिर्ते विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् केशवपादो मे पादो जङ्गे नारायणो मम माधवो मे कडिं पादो गोविन्दो पुष्यमेव च नाभिं विष्णुस्तु मे पादो जठरं मधुसूदनः पुरस्त्रे विक्रमः पादो हृदयं पातु वामनः श्रीधरः पादो मे कण्ठं ऋषिकेशो मुखं मम पद्मनाभस्तु नयने शिरो दामोदरो मम एव भीतानि नामानि जपत्काले विशेषतः विन्यसेदात्मकाक्षार्थं सर्वमङ्गलसिद्धये ओमस्य श्रीविष्णु दिव्यसहस्रनाम महतमहामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनिष्टुप्छन्दः श्रीमहाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो भानुरिति बीजम् देवकी नन्दन सृष्टिरिति शक्तिः उद्भवः शोभनो देव इति परमो मन्त्रः शङ्खबृन्नन्दकी चक्रेति कीलकम् शाङ्गगन्धागदाधरैस्त्यस्त्रम् गदाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रम् त्रिसामा सामगः सामेति कवचम् आनन्दम् परब्रह्मेति योनिः मृदुः सुदर्शनकालरिति दिवन्दः श्रीविश्वरूप इति ध्यानम् श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानम् क्षीरोरन्वत्प्रदेशे सुजिमणिविलसत्सैकते मौक्तिकानां मालाक्लिप्तासनस्तस्फटिकमणिमणिवै मौक्तिकै मण्डिताङ्गः शुक्रैरप्रैरप्रैरप्रतिष्ठैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीना पुन्यादलिरलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादौ यस्य नाभिर्विलस सूर्यचन्द्रौ च नेत्रे चन्द्रसूर्यौ च नेत्रे कर्णावासा शिरोद्यौर्मुखमपि दहनो यस्य वास्तेयमग्निः अन्तस्थं यस्य विश्वं सुरनरको भोगिगन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनपुरुषं विष्णुमीशं नमामि ॐ नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं
शुक्लाम्बरधरं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवयनं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्सांगं कौस्तुभोदासिदांगं पुण्योपेदं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं समस्तभूतानाम् आदिभूताय भूहृदे अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलस्थोऽपि कौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुदश्याममायदाशमलङ्कृतं चन्द्राननं बाहुं श्रीवत्साङ्कितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये ॐ नमो भगवते वासुदेवाय विश्वस्मै नमः ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतबुद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्योऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्व शिवस्ताणुर्भूतादिर्निरव्यय सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महासुनः अनादिनिधनो दाता विधाता दातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्पष्टास्तविष्टास्तविरो ध्रुवः शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रदर्दनः प्रबोधस्त्रीदकुग्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् शर्मा विश्वरेता प्रजाभवः आसंवत्सरो व्याला प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषा कविरमे आत्मा सर्वयोग विनिसृतः सुमना सत्य समात्मा संविदः समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रो विश्वयोर्निर्शुचि स्रवा अमृत शाश्वतस्ताणुर्वरारोहो महातपाः सर्वविद्वानो विचक्षसेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दंष्ट चतुर्भुजः राजिष्णो भोजनं भोक्ता सहिष्णु जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशो अमोघः सुरजिरूर्चितः अदीन्द्र संग्रह संगो दात्मा नियमो यमः वेदो वेदः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महात्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश वपुः श्रीमान् रमे आत्मा महाद्रिकृ महेश्वासो महीभक्ता श्रीनिवास सदाङ्करी अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभस्वतपा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यो सर्वदृक्सिंहा सन्दाता सन्तिमान् शिरः अजो दुर्मशः शास्ता विष्णुरात्मा सुरारिः गुरुतमो धाम सत्य सत्पराक्रमः निमिषो निमिषः सर्गी वाचस्पतिरुदागतिः अग्रण्ये ब्राह्मणी श्रीमान् न्यायो नेता समीरः सहस्रमूता विश्वात्मा सहस्राक्षा सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रमर्दनः असंवर्तको वह्निरनिरोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृता साधु जन्नुर्नारायणो नरः असंज्ञेयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्ट कृचिभिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्ध साधनः वृषाही वृषभो वृष्णो वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्ता सुरिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो मृगद्रूप शिष्टः सकलशासनः यस्तेजो दुर्धरः प्रकाशमः प्रतापनः वृद्धस्पष्टाक्षरो मन्त्रः चन्द्रांशुर्भास्करद्वितिः अमृतांशुर्भो भानु शशिबिन्दु सुरेश्वरः औषधं जगदस्सेतु सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य भवन्नादा पवन पावनो अनलः कामः कामकृत्कान्ता कामप्रदो प्रभुः
अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजितरञ्जजिते विश्व विशिष्टशिष्टेष्टा शिखण्डीनमुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहु महीधरः अच्युतप्रतितप्राण प्राणदो वासवानुजः अपानिधिर्नष्टानाम् अप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानु आदिदेव पुरन्दरः अशोकस्तावरणस्तार शूरः शौर्यजनेश्वरः अनुकूलस्य दावर्त पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत् महारुद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अदुलश्चरभो भीम समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षण रक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः रोहितो मार्गो हेतुर्दामोदरो सः महीधरो महाभागो वेगवान् अमिताशरः उद्भवक्षोभणे देव श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो गृहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानः स्थानदो ध्रुवः परहरि परमस्पष्टः तुष्टपुष्ट शुभेक्षणः रामो विरामो विरतो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राण प्राणद प्रणवप्रदु हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरुदोक्षजः मृदुः सुदर्शनः काल परमेष्टि परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्ताणु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्भिन्नस्तविष्टोर्भूर्भूत् धर्मयूपो महामकः नक्षत्रमेनि नक्षत्री क्षमक्षामः समीहनः यज्ञो महेज्यस्य क्रतुसत्रं सदां गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुहृदः सुमुखः सूक्ष्म सुघोषः सुगतः सुहृद मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः विशोव्यामी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भोदनीश्वरः धर्मगुद्धर्मकुद्धर्मी सदसच्चरमक्षरम् अविज्ञादां सहस्रांशुर्विदाता कृतलक्षणः व्यवस्थिनेमि सत्त्वस्था सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्रुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतबुद्भुक्ता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपोमृतः सोम पुरुजित् पुरुषोत्तमः विनियोजे सत्यसन्धो दाशाः साधुदाम्पदी जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्बो निधिनन्दात्मा महोन्दसितयोन्दकः अजो महास्वभाव्यो प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दा सत्यधर्मात्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्री त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत महावराहो गोविन्द सुषेणा कनकाङ्गदी गुह्यो गवीरो गहनो गुप्तचक्रगदाधरः वेदस्वाङ्गो जितकृष्णो दृढः सङ्घर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः नन्दी वनमाली हरायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सुदन्वागण्ड परशुर्दारुणो द्रविणप्रदः दिवि स्पृक् सर्वदग्राङ्गो वाजस्पतिरयो निजः सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभाङ्गः शान्तिदः स्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः निवृत्तात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः श्रीवत्सपक्षा श्रीवासा श्रीपदी श्रीमदाम्बरः श्रीधः श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीदिपावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमां लोकत्रयाश्रयः स्वङ्गशदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति चिन्नसक्षयः उदीर्णः सर्पतश्चक्षुर्निशीश शाश्वतस्थिरः उषयो भूषणो पूर्वे विशोकः शोकनाशनः अच्युष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधरः अजलितो अपमृतकृता प्रतिम्नोमितविक्रमः कालनेमिनिः वीर शौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिका हरिः कामदेव कामपाल कामी कान्ता कृतागमः अनिर्देश वपुर्विष्णु वीरो आनन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मगृद्ब्रह्म ब्रह्म ब्रह्म विवर्तनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो महोरगः महाक्रदुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारण प्रियः पूर्ण पूरेदा पुण्य पुण्य कीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थकरो वसुवेदा वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सत्कृति सत्ता सद्बुद्धि सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः दूरावासो वासुदेव सर्वासुन्दलियो अनलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोधा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त शतमूर्तिः शताननः
सत्यवाहनः सुवर्णवर्णो हेमांगो वरांगश्चन्नदार्गतिः वीरः विषमशून्यो मृदाशीरश्चलश्चलः तेजो वृषोद्युदितरः सर्वशस्त्रप्रदाम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्बाहु चतुर्व्यूह चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावः चतुर्भेदविवेकपाः समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गी दुरावासौ दुरारिः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः आर्को वाजनः शृङ्गे जयन्ती सर्वविजयी सुवर्णबिन्दु रक्षोभ्य सर्वभागीश्वरेश्वरः महाकृतो महागतो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्द पर्जन्य पावनो निलः अमृताशो मृतवपु सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुहृदः सिद्धः शत्रुजित्शत्रुतापनः नकृतो दुपुरोश्वार्थः चाणुराद्रदिशूदनः सहस्राक्षि सप्तजिह्वा सप्तैदा सप्तवाहनः अमूर्तेरनगो चिन्त्यो भयकृद्भयनाशनः बृहत्कृशस्थूलो गुणवृन्दद्गुणो महान् अधृतः स्वधृतः स्वस्य प्राग्वशो वंशवर्धनः भारवृत्कथितो योगी योगीश सर्वकामनः आश्रमश्रमश्यामस्वर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दवीदादमः अपराजितः सर्वसमो नियन्तः नियमो यमः सत्यवान् सात्विकः सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियाहोर्हो प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सकतिर्ज्योतिः शुचिर्बोधभूमिः रविर्विलोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनन्तो नन्तुद्वैतयोगजः अनिर्भिन्नः सदा महर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिलः कपिलव्ययः स्वस्तितः स्वस्तिकृत् स्वस्ति स्वस्तिमत् स्वस्ति दक्षिणः अरौद्र कुण्डली चक्री विक्रम यूर्जित शासनः शब्दाभिध शब्दसः शिशिर शर्वरीकरः अक्रूरपेशो दक्षो दक्षिण क्षणाम्बरः विद्वत्तमो वेदभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतः पुण्यो दुष्स्वप्ननाशनः वीरः रक्षण सन्तो जीवन पर्यवस्थितः अनन्तरूपो अनन्त श्रीचित्रमनुर्भयापः चतुरस्रो वीरात्मा विदिशो व्यादिशो दिशा अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जन जन्मादिर् भीमो भीम पराक्रमः आधारनिलयोदाला पुष्पहासा प्रजाग्रह ऊर्ध्वगः सत्पदाचार प्राणदा प्रणवप्रणः प्राणं प्राणनिलयं प्राणकृत्प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेगात्मा जन्म मृत्युजरादिकः पूर्वस्वस्तरुस्तारा सविता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिरज्व यज्ञाम्बो यज्ञवाहनः यज्ञभृत्यज्ञभृत्यग्नि यज्ञभुग्यज्ञसाधनः यज्ञातकृत्यज्ञभुज्यमन्नमन्नादयेव च आत्मयोनि स्वयं जातो वैगानः सामगायनः देवकी नन्दन सृष्ट क्षितीश पावनाशनः शब्दवृन्दनगी चक्री शान्तदन्नागराधरः यदाङ्गपाणि रक्षोभ्य सर्वप्रणयनः सर्वप्रणयनो नमः इति वनमाली गदिशाङ्गी शङ्गी चक्री च नन्दकी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमाली गदिशाङ्गी शङ्गी चक्री च नन्दकी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमाली गदिशाङ्गी शङ्गी चक्री च नन्दकी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वासुदेवो विरक्षतु ओं नमः इति रामे रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने श्रीराम वरानने ओं नमः इति पीताम्बरं करविराजित शङ्खचक्रं कौमोदकी सरसिजं करुणासमुद्रं राधासहायमतिसुन्दरमन्दहासं वादालयेशमनिशं हृदि भावयामि सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तावत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तावत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तावत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः राजोवाच सवाकान् रिपुसैनिकान् क्रीडन्निव विनिर्जित्य त्रिलोक्या बुभुजे श्रियं भगवंस्तन्ममाख्याति वर्मनारायणात्मकं यदा तदा इनः शत्रून् येन गुप्तो जयं वृते पुरोहितस्त्राष्ट्रः महेन्द्रियानुपृच्छते नारायणाख्य
वाक्यं वर्माः तदैकमना शृणु विश्वरूप उवाच तौदाग्रीपाणिराचम्य सपवित्र उदङ्मुखः कृतस्वाङ्गकरन्यासः मन्त्राभ्यां वाक्यदस्सुचिः नारायणमयं वर्मा सम्यगेदमयागदे पादयोर्जानुरोदरे विद्युदोरसि ओगारातीनि विन्यसेत् ॐ नमो नारायणायेति विप्रयाय करन्यासं तदा कुर्यात् द्वादशाक्षरविद्यया प्रणवार्यकारान्तमङ्गुल्यङ्गुष्ठपर्वसु ओंकारं विकारं निमूर्धनि शकारं त्रिभुवोर्मध्ये नकारं शिखया दिशेत् नकारं सर्वसन्दिषु मकारमस्त्रमुद्दिश्य मन्त्रमूर्तिर्भवेत् बुधः सर्वं फलन्तं तत् सर्वदिषु विनिर्दिशेत् ॐ विष्णवे नमः इति आत्मानं परमं ध्यायेत् ध्येयं षष्ठस्य विद्युतं विद्यातेजस्तमो मूर्ते इमं मन्त्रं पाठयेत् ॐ हरिर्विद्यतमान् कस्याङ्घ्रिपद्मा पदकेन्द्रपृष्ठे करारि चर्मासि गदेषु चाप आशान्तदानोष्टबाहुः यतो गणेभ्यो वरुणस्य पाशात् स्तरेषु मायावडुवामनोऽव्यात् त्रिविक्रमक्येवदु विश्वरूपः दुर्गेश्वरव्याजिमुखादिशु प्रभुः मायानृसिंहोऽसुरयूतपारिः विमुञ्चतो यस्य महाट्टहासं दिशो विनेतुन्यपदं च गर्भाः रामोऽपि स लक्ष्मणोऽप्यावरनाग्रजो कालमलात्रपादो धर्मावनायोरुतावतारः मां केशवो गदयाप्राणप्रव्याज गोविन्दा सङ्गममातवेनुः नारायण प्राणमुदात शक्ति मध्यं दिने विष्णुरवीन्द्रपाणिः देवो वराणे मधुमो कृतन्वा सायं त्रिधामावधु माधवो मां दोषे ऋषिकेश उदात्तरात्रे दिशीलये गो मधुपद्मनाभः प्रत्युषयेश्वसिधरोदनाथनः रामोदरो व्याधनसन्ध्यप्रभाते विश्वेश्वरो भगवान् कालमूर्तिः चक्रं युगान्दानलदिग्मने मेघ्रमत्समन्दात् भगवत्प्रयुक्तं दन्तद्दिदन्तद्दिरिसैन्यमाशु कक्षं यदा वादसतो मुदाशः त्वं यादुदानप्रमदप्रेदमाग्निः विप्रग्रहघोरदृष्टीन् नरेन्द्रविद्रावय कृष्णपूरिरः भीमस्वनोरे हृदयानि कम्पयन् प्रयुक्तो मम चिन्ति चिन्ति चक्षुषि चर्मचरचन्द्रचारय विषामकोनाहर पापचक्षुषम् एनं वयप्रलभ्येको एदुभ्यो नृभ्य एव च सरीसृपेभ्यो दंशिभ्यः भूतेभ्यो भोभ्य एव वा गरुडाम्बोगमन् स्तोत्रस्तोगच्छन्दोमय प्रभुः रक्षत्रश्रेष्ठकृच्छेभ्यः वित्तसेन स्वनामभिः सर्वापद्यो हरे नाम रूपयानायुधायिनः बुद्धिप्रियमनप्राणान् पादुभाषदभूषणाः यदा हि भगवानेव वस्तुतः सदसच्चयत् सत्यनामेन सर्वे यान्तु नाशमुपद्रवाः यदैकात्म्यानुभावानां विकल्परहितस्वयं भूषणायुधलिङ्गात्याः तच्छक्ति स्वमायया तेनैव सत्यमानेन सर्वज्ञो भगवान् हरिः पादु सर्वैस्वरूपैर्न सदा सर्वत्र सर्वगः विदिक्षु दिक्षु त्वमदः समन्दात् अन्तर्बहिर्भगवान् नारसिंहः प्रभाकयन् लोकभयं स्वनेन स्वतेजसाग्रस्त समस्ततेजः नारायणात्मकं विशेषजन्यसायेन वंशितो सूरयुगपान् एतद्धारयमाणं पश्यति चक्षुषा पदवासमसमये सत्यः साधुविमुच्यते नर्मदश्चिद्भयं तस्य विद्यां नारयतो भवेत् राजस्य
इमां विद्यां पुरा कश्चित् कौशिकोदारे विजः योगधारणया स्वान्तं जहौ सम्भलजन्मनि तस्योपरि विमानेन गन्धर्वपतिरेकदा ययौ चित्ररथस्य नारायणेन स्वयं व्यासेन कविता पुराणेन महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणी भगवती अष्टादशाध्यायिनी अम्बत्वामनुसन्तरामि भगवद्गीते भगवद्वेषिणीं नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्रः येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयप्रदीपः प्रपन्नपारिजाताय स्तोत्रवैत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृततुके नमः सर्वोपनिषदो गावदोक्ता गोपालनन्दनः मातो वत्ससुते भोक्ता दुग्धं गीतामृतं मगध वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं भीष्मद्रोण तथा जयद्रथजला गान्धारनीलोत्पला शल्यग्राहवती कृपेण भगनी कर्णेन वेलाकुला अश्वत्थामविकर्णघोरमकरा दुर्योधनावर्तिनी चोदेना खलु पाण्डवैरनादि कैवर्तककेशवः पाराचर्यपदसरोतमबलं गीतातगन्धोत्कटम् नानाज्ञानगकेशरं हरिकथा सम्बोधना बोधितम् लोके सज्जन षट्पदैरया प्रीमीयमानं मुदा भूयात् भारत पङ्कजं कलिमलप्रध्वं शिवश्रेयसे भोगं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतः शृण्वन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपरक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगाः ज्ञानावस्थितरत्कलेन मनसा पश्यन्ति नं योगिनः यस्यान्तं न विदुरसुरा सुरगणा देवाय तस्मै नमः तस्मै नमः। पञ्चदशोऽध्यायः श्रीभगवानुवाच ऊर्ध्वमूलमदः शाकम् अश्वत्थं प्रागुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदविद् अधश्चोर्ध्वं प्रसृता तस्य शाखा कुलप्रवृद्धा विषयप्रबालाः अधश्च मूलाननुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके न रूपमस्येव ततोपलभ्यते नान्तो न साध्येन सम्प्रदिष्टा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा तत्परिमार्गितव्यम् यस्मिन् तदा न निवर्तन्ति भूयः तमेव चात्यं पुरुषं प्रवर्ते यतः प्रवृत्ति पुराणी निर्माणमोहाजितसङ्गदोष अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः बन्धैर्विमुक्ता सुखदुःखसङ्गैः गच्छन्त्यमूढा पदमव्ययं तदे न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः यत्कृत्वा न निवर्तन्ते तत्ताम परमं मम ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कष्यति शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात् शोचं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते उत्क्रामन्तं स्थितं भावि पुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः यदन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यदन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्ति चेतसः यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकं कामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधं सर्वस्य चागं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानममोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चागं त्वामिमौ पुरुषौ लोके चरश्चाचर एव च चर सर्वाणि भूतानि कूढस्थोऽक्षरमुच्यते उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेति दाकृतः यो लोकत्रयमाविश्य
विश्च विभक्तव्यय ईश्वरः यस्माक्षरमधिगोहम् अक्षरादविचोत्तमः अदोऽस्मि लोके वेदे च प्रतितः पुरुषोत्तमः यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमम् स सर्वविद् भजति माम् सर्वभावेन भारत इति गुह्यतमं शास्त्रम् इदमुक्तं मया नघ एतद् बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे पुरुषोत्तमयोगो नाम पञ्चदशोऽध्यायः। ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय। गीताशास्त्रमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतः पुमान् विष्णोर्पदमवाप्नोति भयशोकादिवर्जितः। गीताध्यायस्य शीलस्य प्राणायामपरस्य च नैव सन्ति पापानि पूर्वजन्मकृतानि च मलनिर्मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्बसि स्नानं संसारमलनाशनं। गीता सुगीता कर्तव्या किमन्यैषा सर्वेन्द्रैः या स्वयं पद्मनाभस्य मुखं पद्माभिनिष्ठुता भारतामृत सर्वस्वं विष्णुभक्त्या विनिष्ठुतं। गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो भोक्ता गोपालनन्दनः आर्तो भक्तसुतिर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महते। एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव देव। वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। हरिः ओम् तत्सत्। अभी लंच ब्रेक, सब लोग खाना खाते हैं। नई स्कूटर